कोटत न बाटे बाबा दुखावा कलेस हो, पेटवे के चलते लोगवा जाता परदेस हो। हाँ कोटत न बाटे बाबा दुखावा कलेस हो, पेटवे के चलते लोगवा जाता परदेस हो। बम्बे दिल्ली हबड़ा केहू जाता असम हो, यह जाने खातिर आइल बानी बाबा धाम हो। कि है छूट गइल घर परिवार हो, विशेष रज के मांगता दर्जा बिहार हो। छूट गइल घर परिवार हो,